उपेंद्र जी, अरे भैया ये कौन गाना बजाओ जा? ए गाना के तो हम गौले बनी अभी अभी नया ओआरडी फिल्म से रिलीज भइल बा। हम और शिल्पी राज जी गौले बन जाए दोनों जना। ए गाना में हम शिल्पी राज जी से सवाल कैले बनी, इहे कहले बानी, उतारे दये रानी नथिया, उतारे दये रानी नथिया, तकिया पकड़ी के बोला, तकिया पकड़ी के बोला, कबले रही हो। तब ये शिल्पी राज जी जवाब दिले बड़ी कि नाजुक कमर बाटे ए मोरे राजा, नाजुक कमर बाटे ए मोरे राजा, लोड धीरे धीरे